बोले भैरूनाथ बाबे की जय हो। बोले बाया जी महाराज की जय हो। बाया जी महाराज रो रे मंदर बणियो जोर। कोयलिया टहूका करे। रम रम मधुरा बोले मोर। कोयलिया टहूका करे, हीरा मधुरा बोले मोर। हीरा मधुरा बोले मोर। तो देखो भक्ता, माँ जगदम्बा रो एक परचो है। अरे, अरे। और किसी प्रकार माँ जगदम्बा। वाह। सातों बहना मिल। अरे। और एक बाणिये ने, सेठ ने परचो दियो। जय हो। नथमल नाम जात रो बाणियो, सेठ साहूकार। अरे, अरे। और पहला री टेम में आदमी पेंडो करता नी जे पगे उबरणा ही होता। वाह। क्योंकि गाड़ी वालो हादन होतो कोनी, का ऊंट गाड़ी वालो हादन, का बळदा छकड़ी। हाँ। और नथमल जी व्यापारी आदमी। अरे, अरे। क्योंकि सेठ साहूकार वे जके, हाँ, धंधे ने व्यापार ने आगे बधावे। बधावे। और नथमल सेठ चौमासे री टेम होती। वाह। और इन महीने गांवड़ा में निकल गया। अरे, अरे। मन में विचार करियो, कठूं बाजरी लेवां, अच्छा, कठूं मूंग लेवां, कठूं मोठ लेवां, वाह। कठूं काचरियां लेवां, कठूं खेजरा लेवां, अरे। कठी भटकणियां भेळा करां। वाह। सांगरिया। और चौमासे रो सीजन है। आज। और कहीं न कहीं खरीदारी करो। वाह। तो पुरानी टेम में बैर जी होळे हाथ रो पोतियो राखता। अच्छा। पाणी रो लोटो खन्ने राखता, क्यों? हाँ। होळे हाथ रो पोतियो होतो नी जी के तिसां को मरता नी। वाह। क्योंकि चौमासे में खेतां में कठे कुंडी मिल जाती, अच्छा, कोई टांको मिल जातो, वाह। लोटे रे गोंगे रे साफा बांध, अच्छा, और बसदणी खमोली में पाणी ले परो लोटो भर लेता और तिसां को मरता नी। ये पाणी पी लेता। और दोपहर रोटी हाथे राखता। राखता सा। तो बाजरी रो होगरो, नथमल कने कांदो खन्ने। वाह, वाह। और गहरी बोरड़ी री छियां। अरे। और नथमल जी बैठ परार दोपहरो करियो। आज। धाप पर मीठो पालर पाणी पियो। अरे। और मीठो पाणी पी। हाँ। तपतोड़ो तावड़ियो मन में विचार करियो के 2 घंटा आराम कर लां। ये बोरड़ी छियां है। हाँ, ठंडो पोर होई, पहले पोर आपां हालां पछे। अच्छा। तो सेठ नथमल बोरड़ी री नीचे सूतो है। वाह। और बाया जी री बोरड़ी। अरे, अरे। जिके री नीचे गहरी नींद ली है। अच्छा। और शाम री टेम में 4 एक बजे उठियो, जिकी टेम में उठते री मीट गई है। वाह। और बा नजर गई है बी बोरड़ी री पेडी माथे। अरे। क्या बोरड़ी री जाडी पेडी होती। अच्छा। और सेठ मन में विचार करियो, रिंद रोई रे महीने। हाँ। और रोई रे महीने आ बोरड़ी ऊभी है। अरे। इरो कोई धणी धोरी तो है कोनी। हाँ। क्योंकि पड़त री जमीन में है। वाह। और नथमल किसी प्रकार सूतो सूतो विचार करे। हाँ। अर बी बोरड़ी ने बाडण री बातां करे, कई माँ जगदम्बा सातों शक्तियां। अरे। नथमल ने परचो दे, कई देखो भक्तां, एक माँ मातेश्वरी रो परचो है। ये जान जैसा। हरे सुता रे नथमल रे, हरे बोरटड़ी री रे छां। बालनाथ जी महाराज। हे भाई कंवरा रे भंवरा रा, हे करसा पालना रे महाराज। अरे कोई गयो रे नथमल, अरे गयो नथमल, ये लवार रे दरबार। बोले जगदम्बे मात की जय हो। देखो भक्तों, जागण सत्संग वे नी बठे जय बोलणे रो मौको मिलिया करे भलो। अरे, अरे। अर आ मिनखा जूणी है जके में जय बोल सको, बाकी जय जय कर बेसाणी लोग। वाह। 1.5 फुट वाली पाली वारी। अरे। अर हाँ, गाडे जोड़ियां राखी, जातू राखी खन्ने। जय हो लारे उंदे ही बीजाणी के बे, बे, जणे बोली कोनी, जय, जय। तो मनुष्य जेड़ो पद मिलियो है जिके ने देवता भी तरसे। वाह। और ऐसो जन्म परमात्मा बड़ी कृपा कर अपने दी है। ये नर देह नारायण देह। और ई देह में आपरा री भगवान री जय में, जगदम्बा री जय में लारे रहो तो फिर जन्म किसो लेहो? अरे, अरे। कोई जन्म कोनी जिके में जय बोलने रो मौको मिले, सिर्फ एक मनुष्य जन्म में मिलेला। वाह। और कोई जन्म ऐसो कोनी जिके में जय बोलने रो मौको मिले। ले ले लावो मानखे रो फेर ना मिले। और लावो है। अरे। और एड़ी सत्संग, एड़ो जागरण। वाह। जठे देवी देवता रा नांव रा गुण बखाण हुवे। जय हो। बठे भाई जय में कंजूसी बरते। हाँ। तो बात माड़ी है। हाँ। क्योंकि मैं तो जागणिया हूँ। अरे, अरे। और 4 बजे ताईं तो थाने कह हूँ। आज। अर पछे बोलो तो मर्जी थारी, नी बोलो तो मर्जी थारी। मारे तो कहणो हारू है। हाँ, बादिला थे घणा रे फीटा म्हे घणाई। जय हो, कई बोकर रात में। कई बोकर हाँ। वाह। जय बोलो तो मर्जी थारी है, मिनखा जूणी जैसी देह मिली है। अरे, अरे। और बी देह रे मांयने आर भक्तों भगवान री, परमात्मा री, गुरु री जय बोलिया। आज। नहीं जणे पछे पशु वाली जूणी तैयार है। वाह। दो बातों तो पशु ने याद हुवे। ये है। बळद हुवे जिके ने याद हुवे के किचकारी देता ही बेणो है, बुचकारी देता ही ऊभो रहणो है। ब्रेक लगाओ, ब्रेक। तो मनुष्य जेड़ो पद रे मांयने भगवान री जय नी बोलीजी। हाँ। तो पछे बोलीजणे रो मौको ही कोई नी भक्तों। जय हो। तो नथमल नाम जात रो बाणियो। अरे, अरे। अर बी बोरड़ी खानी देखर मन में विचार करियो। वाह। बोले, अपारे मकान बणेड़ो नुवो। हाँ। अर ई बोरड़ी री इत्ती जाडी पेडी है। अरे। इने जे काट परार ईरा पाटिया कढावां नी। हाँ। तो करां म्हे औरां रा किवाड़। किवाड़। कमरा रा गेट बणा ल्यां। जय हो। बारी बारना बणा ल्यां। एक लड़को है जिके रे वास्ते चोखो पालनो घड़ा ल्यां। ए बींगो पालनो। हमें गयो है नथमल लवारा दरबार। जय हो। अरे कवाड़ो घड़ला दे मने बिजळ सार रो। सार रो। हमें गयो नथमल खाती जी रे दरबार। वाह। अरे डोंडियो घड़ला दे भाई चंदन रूख रो। रूख रो। कवाड़ की बिना पर और घाल खांदे। आहा। अर नथमल बोरड़ी खानी आवे। आवे। अर सातूं बैनां सातूं शक्तियां। जय हो। बायां जी री बोरड़ी हेठे आ परो और कांई भी देखो कवाड़ की हूँ टोंचो मारे। ए घाव घाले। अर घाव घाले कांई बोरड़ी कुरलावे, छोटो टाबर नींद में सूतो कुरलावे ज्यां। कायर मोर ज्यूं। कांई जगदम्बा रे बोरड़ी ने घाव घाले। आज। अरे दीनो रे दीनो हरामी, ए पापीड़े रे। ओ, अरे दीनो रे नथमल, हमें बोरड़ी ने रे घाव। ए कोई बोरड़ी कुरलाई रे। बोले बायां जी महाराज की जय हो। जगदम्बे मात की जय हो। अबे कवाड़ की ले परो नथमल आवे बी बोरड़ी रे खने। हाँ। अबे दीनो है नथमल बोरड़ी ने घाव, बोरड़ी कुरलाई है नेने बाळ ज्यां। जय हो। छोटो टाबर सूतो उठ पे ने चमक परो उठे रोवे नी। हाँ। जिसी प्रकार बोरड़ी में करड़ाटियो मच गयो। वाह। हमें करियो है सातूं बैना मन में विचार। विचार। अरे हालो नथमल बैरी रे देश में। देश में हरामी रे। सातूं बैना विचार करियो के भाई। हाँ। एड़ो नथमल बाणियो है। अरे, अरे। अर अपारी बोरड़ी ने घाव घालियो, हालो। ए हे बायां री बोरड़ी ने। हमें सातूं शक्तियां करियो मन में विचार। वाह। और बैना बैना विचार करके आज। अरे लेवां हरामी रा हाथ रे दोनूं पांव, पांव। मुख री चलती लेवां जीभ। जीभ। हाथ पग जके दोनों ने आज। जमीन माथे चेप दे और मुंडे में जकी जीभ नी लरक, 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 लरक करे नी। हाँ, चपाचप, चपाचप, चपाचप। हाँ, इने है जकी ने खोंच रे मोल बड़ा घाल दे, बोल भळे कांई जावे। मन में रही, छाती माथे हाथ आई। हाँ, तो सातूं शक्तियां कोप करे। अरे, अरे। और बायां रो रथ बयो है। हाँ। रथ बयो जके में नथमल हो जकी री राफ आगी कोन खने। वाह। और हाथ र पग जमीन माथे चिप गया। अरे, अरे। और राब ही जकी खंचीज परी ठेठ कान खने आगी। अंग्रेजी रो आटो बण गयो। और जमी रे चिप गयो। वाह। और सातूं बैनां प्रगट होर नथमल ने कांई केवे देखो भगतां। जय हो। और कांई कह रे नथमल? हाँ। अरे भाई, तैं म्हारी बोरड़ी ने घाव घालियो रे दुष्टी। अरे, अरे। तो सातूं बैनां भेळी हो। जय हो। और संगतियां नथमल ने कांई केवे रे नथमल। क्या बात है। अरे के मर जा रे नथमल थारो, अरे मोभीड़ो रे मोभीड़ो रे पूत, अरे कोई रसोड़े में मर जो घर री नार, हे नार। अरे कोई मर जा रे नथमल रे, मोभीड़ो रे थारो बोले जगदम्बे मात की जय हो। सगत्यां कोप कर परी नथमल ने कह्यो है। हाँ। अरे मरज्यो रे नथमल, मोभी थारो पूत। हे हे। आ रसोड़े में मरज्यो थारी घर री नार। रोटी जिमावण वाळी को रे नी, घणा दिन होया है बोरड़ी बाढते ने। हाँ, तन्ने। हाँ। बोरड़ी बाढता ने टेम लागी भाई। अरे, अरे। पण घर में पाणी पावण वाळो मिले कोनी तन्ने। वाह, लोटो ही पावण वाळो पाणी मिले कोनी। अरे मेलां में सूतो मरज्यो थारो मोभी पूत। वाह। रसोड़े में मरज्यो थारी घर री नार। जियो। वे टेम नथमल रो लड़को खत्म होयो है, लुगाई खत्म होगी। अल्लाह। और के पेखड़िया में मरज्यो थारी भूरी भैंस। जय हो। हाँ, 7 किलो दूध देवण वाळी बट देणी his टई खूंटे रे खने लंबी होगी। ये हमें दूध बाड़ो जो लाया भाई भीत रे ऊपर। अरे पेखड़िया में मरज्यो थारी भूरी भैंस। जय हो। अरे झोखड़िया में मरज्यो थारो भूरियो ऊंट। ऊंट गाडो ऊभो ही रही। हाँ, ऊंट हो जो कोई खत्म हो गयो। अल्लाह। और नथमल रे माथे सगत्यां कोप करियो है। घर बह गयो पाणी रे पाळे। हाँ, तो सगत्यां तो परचो दे परी सगत्यां तो बठूं रवाने होगी। जय हो। और नथमल री माँ घर में पड़े है। वाह। तो बाखल में भैंस मरियोड़ी पड़ी, ऊंट ही मरियोड़ो पड़ियो। जय हो। रसोई में गई तो बींदणी खत्म होड़ी पड़ी। अरे, अरे, अरे। और डोकरी रो जी गिरे छोड़ दियो, विचार करियो छोरो कठे गयो। वाह। हमें जार परार पालणे में छोरे ने देखे तो छोरे रे झाग आयोड़ा, छोरो खत्म होड़ो पड़ियो। अरे, अरे। और नथमल री माँ विचार करियो, कोई न कोई शक्ति रो कोप हो गयो, जके में कोई फर्क नहीं है। अच्छा। नथमल री माँ। जय हो। भादरिया राय री। वाह। परम भगत होती। अरे, अरे। और डोकरी विचार करियो, सगत्यां कोप कर दियो। आज। और घर बह गयो पाणी रे बाळे। अरे। वे टेम में कांई पगे उबराणी। आज। भादरिये जा परी सातूं बेनां रे पगे पड़े, डोकरी कांई लटापरे करे मां रे आगे। ए माफी मांगे। अरे। यो। हर के आई रे आई बीरा, हे नथमल थारोड़ी रे माय रे पगला ने, हे उमराणी रे लटिया तो तोड़ दी रे। बोले जगदम्बे मात की जय हो। ओवे टेम में के अरे सा। आई है नथमल री माय पगे उबराणी लटियां तोड़ती। तोड़ती। नथमल री माँ भादरिये जा परी। अरे, अरे। माँ शक्ति रे पगां पड़ी के माँ। हाँ, माफी देवो। छोरो कुछोरो हो जावे, पण मायत कुमायत होयां धके कोनी। हाँ। ए माँ थे ही जगत तारणी। वाह। और मैं उम्र भर थारी अगरबत्ती करी जिके रे मने ओ फल दियो। हाँ, आपरी सेवा करी। अरे बरसां आयल मैं थारो भोग। अरे, अरे। सोने रूपे री चाळां थाने बोरड़ी। बोरड़ी। ए माँ फूल हारू पांखड़ी है। जेड़ो मैं हूँ हजाई जेड़ी थारी बोरड़ी चाळ देऊं। वाह। अरे ऊजळी बायों ने लागे चावळियों रो भोग, मैली बायों ने चाळो सुरंगी लापसी। लापसी। ए माँ। हाँ। थारी हात कन्याओं जिमाऊं। जय हो। एक भैरुणो जिमाऊं। वाह। जय हो। और एक थारो रोणो जिमा देऊं माँ। हाँ। पण मारे नथमल माथे उबेल करो पाछी। ए हे। और जे उबेल नी करो, हाँ। तो हूँ ही मिंदर आगे माथो फोड़ फोड़ मर जाऊं, मने जीर करणो काई है। ए हे, आत्महत्या करूं। क्योंकि ना बेटो, ना पोतो, ना बींदणी। हाँ। आगे लारे कोई कोनी जणे हूँ रेर करूँ काई। अरे, अरे। इण खातर का तो माँ उबेल कर दे। वाह। हाँ, मने प्राण त्यागणा पड़ी। हाँ। बेटे में काई देखो। हाँ। सातों शक्तियां विचार कर परी आवे। आवे। और काई नथमल माथे मेहर करे। यही ढंग। अरे कोई रे करियो रे सातों बेनों विचार, ढळती रे मन में सोची। ए भाईड़ा रे करियो, भाई रे करियो, करियो। हमें सातों शक्ति विचार, हालो नथमल देश। की जय हो। करिया है सातूं बैना मन में विचार। विचार। नथमल री माँ ने लटा परे करते देख। हाँ। अर विचार करियो, डोकरी आपणी माळा फिरे। जय हो। डोकरी आपणी सेवा करे। करे। और इरी विनती सुणनी पड़ी भाई। पड़ी। हमें करियो सातूं बैना मन में विचार। अरे, अरे। हालां नथमल रे देश। वाह। अरे देवां नथमल ने हाथ रे दोनूं पांव। पांव। डोकरी देवां चलती जीभ। जीभ। शक्तियां वे टेम में प्रगट हुई है। अरे, अरे। और नथमल रा हाथ रे पग पाछा हुआ होया है। वाह। और मुंडे री राख ही नी जकी पाछी सही करी है। और नथमल बैठो और माँ जगदम्बा रे पगे पड़ियो है। जय हो, प्रणाम करियो, धोक दियो है। और नथमल कह्यो, माँ म्हारी भूल चूक होगी। हे हो। माँ शक्तियां कह रे, नथमल इतनी कांई भूल चूक होगी, तैं देखियो कोनी। हाँ। ई बोरड़ी रे माथे देख, सात टीकी काजळ री लागोड़ी है, सात कुंकू री लागोड़ी, सात मेहंदी लागोड़ी। वाह। अर मोळी बांधोड़ी। अर बायां जी री बोरड़ी। जय हो। शक्तियां री बोरड़ी। हाँ। जिकी ने तैं हाथ घाल बिटिया बाप घाव घालियो है। हाँ। आ तो थारी माँ म्हारी पुराणी भगत है। अरे, अरे। जणे मेहर कर दीनी जणे भाई। हाँ। म्हारी बोरड़ी ने टोंचो लगावे नी जिकी ने जीवदान कोई नी नेड़ो। जय हो माता जी, माफ करो, नथमल के, हमें बोरड़ी रे 3 किलोमीटर आगो बे बोरड़ी। हाँ, मैं तो कदी बोरड़ी ने छिया ही को हूँ नी माँ। नेड़ो ही को जाऊँ नी। अरे भाई। अरे। माँ जगदम्बा री ओरण वे। माँ जगदम्बा री ओरण वे, माँ जगदम्बा री बोरड़ी ने कोई घाव घाले। हाँ। और शक्ति कोप कर दे नी तो मृत्यु लोक रो कोई देवता रक्षा नहीं कर सके। ए हे, बेंडी जो, बेंडी जो, तंबारे हाथ लगाओ, तंबारे। बिल्कुल, बेंडी जेड़ो फिरे। अरे, अरे। और किले दे तो फिरे, कोई हेलो होण वालो नहीं है। अरे। तो वे टेम नथमल पगां पड़ियो के माँ, हाँ, माफी दो। आज रे बाद में थारी बोरड़ी ने धोक लगार निकलूं। जय हो। पण कदी घाव को घालूं नी। अरे, अरे। तो माँ जगदम्बा नथमल माथे मेहर करी और नथमल ने कहे, जा। हाँ। हमें घरे जा तू। अरे, अरे। अरे के मेलां में सूतो रे थारो, हे मोबीड़ो रे, मोबीड़ो रे पूत। हे पूत रे रसोड़े में मेरी घर री टेम में सगतियां केवण लागी। कांई केवे सा? जा नथमल। वाह। थारे माथे उबेल करी, मेहर करी भाई। ये है माफी देई। सातों गुना माफ करिया तने आज मैं। अरे, अरे। अरे मेलां में सूतो थारो मोभी पूत, रसोड़े बैठी घर री नार। जियो। अरे पेखड़िया में बैठी थारी भूरकी भैंस, झोकड़िया में बैठो थारो भूरियो ऊंट। ऊंट। जा हमके तो तने माफी दी है। हाँ। आइंदे तू ध्यान राखी भाई। जय हो। नथमल के माँ। हाँ। सातों गुना माफ करिया। अरे, अरे। हमें हूँ कठी बोरड़ी रे हेठे ही को हूँ नी। हाँ, जाळ रे हेठे हूँ। पण माँ जगदम्बा केवे रे म्हारी जाळ हुवे। वाह। और म्हारी बोरड़ी हुवे, बीने भाई कोई तड़ी बाढ़े जिको ने टेम लागे रे। ये घाव मत घाली ना भाई। हाँ, जाळ हुवे जूनी। वाह। जिकी री तड़ी बाढ़ण को दानी। अरे, अरे। क्योंकि आई माँ री मातेश्वरी री बायां दी री है। जय हो। और बोरड़ी में बाढ़ण को दानी। आज। तो वे टेम में केयो माँ। हाँ। कठी अबखी पड़े। जय हो। तो सात समुद्रां पार बैठी भादरी री राय कर दियो म्हारी स्याय। स्याय, जय हो। सात समुद्र दूर बैठी माँ म्हारो हेलो हुण लिया। वाह। और जीऊं जित थारी सेवा करूं, भूलूं कोनी एक घड़ी। गुण को भूलूं नी। तो अबखी पड़े नी जणे देवता याद आवे, बिना अबखी केने ही को आवे नी। अरे। और सुख में कोई हाथ को जोड़े नी भाई, दुख पड़ियो ना को लीकटे करता आवे। हाँ। माँ जगदम्बा के हमें दाव थारो लागो तो हमें म्हारो ही लागी। अरे, अरे। बाबो 8 कोनी, बाबो 60 दे। वाह, टेम आवे जणे। हाँ, जरड़ो पाबू करड़ो है भाई। अरे। और भाया, सुख री टेम रे मईने याद करता जाओ, हूँ दुख आवणी को दो नी। जय हो। पण भाई सुख रे मईने याद को आवे नी। हाँ। दुख पड़े जणे देवता याद आवे। जोड़ने हाथ है, रगड़ने बाप जी नाक है, भली करिया। बिल्कुल, देवता और कांई मांगे रे भाई, देवता तो भाव रा और प्रेम रा भूखा है। अरे। और देवता रे मईने कला है, देवता रे मईने करामात है, देवता के जबान हिचली राखी। हाँ। और जे मुंडे हूँ बोलवा कर परो और भूल गयो नी तो हूँ तने ठा है कढा लूं ब्याज समेत। अरे, अरे। और नहीं जणे। हाँ। तू जे देवळी रे आगे कही नी के माँ म्हारे कने जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है, तो ही थारो भलो ही करूं, बुरो को करूं नी। अरे। पण कई कई भेर जी आजकल मिनख उतावळा पड़े के हे माता जी, म्हारी भली करिया। वाह। हूँ थारो दिन उगता ही जागण लगा देऊं। माता जी के दिन उगता ही धंधे लागे। ये नावा धोवा को धंधे में जावे लोग। हाँ, जागण को लागे नी। ऑर्गन लेन। पण जीभा छळ लगा दे के भाई तुरत ही स्याय कर दे। ओ, जागण तो रात रा लागे। हाँ, माता जी के हूँ तो स्याय कर देऊं, पण ते हूँ जागण को लागे नी, मने ठा है। दिन रा को लागे नी। हाँ, दिन रा को लागे नी। ते बोली रात जगाऊं। वाह। देवता री रात जगाईजे भाई, दिन को जगाईजे नी। अरे, अरे। आपां बोलवा करां नी के थारे नां री रात जगा देऊं। जय हो। तो भाई रात भर जागतो रे परो हाजरी लगावेला, जणी हाजरी मनन होवेला। आजकल दिन रा ही नहीं होवे कोनी ला। आजकल दिन रा ही जागण लागण लाग गया है। माड़ी बात ही आवे लागे तने। तो किसी प्रकार देखो। वाह। नोखड़े गांव रे कने मोडियो गांव, मोडी रा इंद्रनाथ जी। जय हो। अरे कांई देखो माँ जगदम्बा रो परचो गायो, कांई देवी री कल्पना करी है, कांई देवी ने अरदास करी है। हाँ। अर कांई इंद्रनाथ जी। अरे। जको ने माँ भादरिया राय रो परचो दियोड़ो। वाह। अर भादरिया राय री कीर्ति करे और कांई देखो माँ जगदम्बा रो परचो गायो है। अच्छा। हर के जानत ही सो माँ, मास भादरिये रे माय, माय रे थावरी रे, गाई रे। जगदम्बे मात की जय हो। भादरिया राय की जय हो। इसी प्रकार नथमल ने परचो दियो, जीवत दान दियो। बोलिए भगत और भगवान की जय हो।